नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। बद्रीनाथ धाम के लेके स्वामी प्रसाद मौर्य के दावा के बाद देश भर के सियासत में हड़कंप मच गई बाटे। स्वामी प्रसाद मौर्य द्वारा दावा कल गई कि 8वीं सदी तक बद्रीनाथ धाम एक बौद्ध मठ रहे, जेके बाद में आदि शंकराचार्य द्वारा हिंदू मंदिर बना दियल गई। ए पर अब उत्तराखंड के मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी द्वारा पलटवार कल गई बाटे। धामी द्वारा कहल गई कि महागठबंधन के सदस्य सपा नेता स्वामी प्रसाद मौर्य का बयान उनका देश और धर्म विरोधी सोच के दर्शा रहल बाटे। उनके द्वारा कहल गई कि स्वामी प्रसाद के नाम के आगे स्वामी लगल बाटे। कम से कम उनके ऐसा बयान देहले से पहले एकरे बारे में भी तो सोचे के चाहिए। दरअसल मामला कुछ ऐसा बाटे कि ज्ञानवापी मस्जिद के सर्वे पर प्रतिक्रिया देते हुए सपा नेता स्वामी प्रसाद मौर्य द्वारा कहल गई रहे कि अगर एएसआई सर्वे हो ही रहल बाटे तो सिर्फ ज्ञानवापी का नहीं बल्कि सभी हिंदू मंदिरन का होखे के चाहिए। अधिकांश मंदिर बौद्ध मठ के तोड़ के बनावल गई बाटे। गड़ा मुर्दा उखड़ले का अगर कोशिश कई जाई तो बात बहुत दूर तक जाई। हम ऐसा नहीं चाहत, हम चाह रहल बानी कि भाईचारा बनल रहे। मौर्य का दावा बाटे कि 8वीं सदी तक उत्तराखंड का बद्रीनाथ धाम बौद्ध मठ रहे। आदि शंकराचार्य द्वारा उके हिंदू मंदिर बनावल गई। मौर्य के बयान पर बीजेपी द्वारा कड़ा प्रतिक्रिया दियल गई। उत्तराखंड के सीएम पुष्कर सिंह धामी द्वारा ए बयान के दुर्भाग्यपूर्ण करार दियल गई। धामी द्वारा कहल गई कि बद्रीनाथ धाम दुनिया भर के लोग आस्था और श्रद्धा का केंद्र बाटे। स्वामी प्रसाद मौर्य का बयान बहुत ही दुर्भाग्यपूर्ण बा। हालांकि उ जौने गठबंधन का हिस्सा बाने उनका ये तरीका का बयान दिहल स्वाभाविक बाटे। जब लोग तुष्टीकरण में विश्वास कर रहल बाटे लेकिन उनके नाम के आगे स्वामी लगल बा, कम से कम उनके ऐसा बयान देहले से पहले सोचे के चाहिए। धामी द्वारा एक खातिर ट्वीट भी कल गई और कहल गई कि ऐसा विचार एसआईएमआई और पीएफआई के विचारधारा के वर्चस्व के भी प्रकट करेला। अपने ट्वीट में धामी द्वारा लिखल गई कि करोड़ों श्रद्धालु की आस्था के केंद्र भू बैकुंठ श्री बद्रीनाथ धाम पर समाजवादी पार्टी के नेता द्वारा कल गई टिप्पणी दुर्भाग्यपूर्ण बाटे। महागठबंधन के एगो सदस्य के रूप में समाजवादी पार्टी के एगो नेता द्वारा दिहल गई बयान कांग्रेस और उनके सहयोगियन के देश व धर्म विरोधी सोच के दर्शा रहल बाटे। ये विचार ए दलन के अंदर एसआईएमआई और पीएफआई की विचारधारा के वर्चस्व के भी प्रकट कर रहल बा। हालांकि स्वामी प्रसाद मौर्य यही जना रुकने उनके द्वारा बयान के लेके चल रहल विवाद पर भी तंज कसल गई। स्वामी द्वारा कहल गई कि आखिर मिर्ची लगी ना, अब आस्था याद आ रहल बाटे का और लोग का आस्था नहीं के। यही से तो हम कह रहल बानी कि केहू के आस्था पर चोट ना पहुंचावे के चाहिए। यही से 15 अगस्त 1947 के दिन जौन भी धार्मिक स्थल के जौन स्थिति रहे ओके यथा स्थिति मान के कोनो भी विवाद से बचल जा सकेला, अन्यथा ऐतिहासिक सच स्वीकार करे खातिर तैयार रहे के चाहिए। उनके द्वारा अपन बात एक बार फिर दोहरावल गई कि 8वीं शताब्दी तक बद्रीनाथ बौद्ध मठ रहे, ओकरे बाद ही बद्री धाम हिंदू तीर्थ स्थल बनावल गई। ये सच बाटे। अब स्वामी प्रसाद मौर्य का जौन दावा बाटे ओके लेके आप सबका क्या राय बाटे, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।